All right, last but not least, Mr. Rehan Tahir. I am pleased to call upon Mr. Rehan Tahir to the podium. Before he reaches to podium, I must say that he is a bright student or a star student of Department of Environmental Science, International Islamic University. And at the same time, he is a country director at Muslims Hand International. He has also received award in appreciation of his efforts for humanitarian services. He also represented our department at the Forum of Ministry of Planning, Development and Special Initiatives. Over to you, Rehan. Thank you. Thank you very much, Professor Dr. Karim sir. Thank you very much for your time. Thank you. Thank you. थैंक यू वेरी मच जी, और तमाम लोगों का शुक्रिया वक्त, क्योंकि बिल्कुल ही आखिरी अपनी सांसों के साथ है। मैडम ने मेरे लिए याद है कि मैडम ने मेरी तारुफ करवाया, और मैं भी इस्लामिक यूनिवर्सिटी से खुद PhD का तालिब इल्म हूँ, और वी आर पार्ट ऑफ दिस कॉन्फ्रेंस एज वेल एज विद कनेक्शन विद मुस्लिम हैंड्स। थोड़ा सा मैं ऑर्गेनाइजेशन के बारे में बता दूँगा कि जो हमने भी इनिशिएटिव्स लिए हैं, और उसके ऊपर इंशाल्लाह फिर हम डिटेल में भी आपके साथ राब्ते में रहेंगे। और हमारा ये मिशन भी है कि टुगेदर फॉर ग्रीन, क्योंकि एक क्लाइमेट एक्शन प्रोग्राम विच वी आर लीडिंग फ्रॉम सिंस लास्ट मैनी ईयर्स थ्रू मुस्लिम हैंड्स वर्किंग इन मोर देन 52 countries, and we are Pakistani, and we are based in Nottingham, UK, and across the globe we are working for humanity and other services. But specifically, focusedly, MS Climate Action Program is led by me and my team in Pakistan, और जिसके तहत हमने कोशिश ये की कि जो क्रॉस कटिंग थीम है वो ह्यूमैनिटेरियन एक्टिविटीज़ के भी क्रॉस जो है उसको बिल्ड करने की ज़रूरत है। मिसाल के तौर पे मैं यहाँ पर बड़ी सादा सी गुफ्तगू से अपनी आगाज़ करता हूँ कि हम जब भी कभी खिदमत का काम कर रहे होते हैं तो हम क्लाइमेट को वो वैल्यू नहीं कर रहे होते जिस वैल्यू की उसको ज़रूरत है। हम कुर्बानी प्रोग्राम करते हैं तो हम वहाँ पर करोड़ों रुपए खर्च कर देते हैं, लेकिन जब क्लाइमेट के केयर की बात आती है तो हम बायोडिग्रेडेबल बैग का इस्तेमाल नहीं करते, जिसकी एक कॉस्ट वैल्यू होती है, और उस कॉस्ट वैल्यू को ऑर्गेनाइजेशन बचाती है। मेरा थीसिस का टॉपिक भी यही है कि जो इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन है वो पाकिस्तान में क्लाइमेट कंसर्निंग्स के हवाले से उनकी कंसर्न है क्या उनकी आर्टिकुलेशन में उस वीएन के अंदर वो वैल्यू और वेटेज देते हैं जिसके ऊपर उनको देनी चाहिए। सेकेंडली, जब हम बात करते हैं किसी भी एजुकेशन रिलेटेड प्रोग्राम की जिसके ऊपर हम काम कर रहे हैं, तो क्या हम उसके अंदर एनवायरमेंटल एजुकेशन की बात करते हैं, हम उसमें बच्चों को क्या उस ऑथ सेरेमनी के जरिए अर्थ की जो वैल्यू है जिसके ऊपर हम बात करते हैं कि प्रिजर्वेशन, कंजर्वेशन और साथ में प्रिवेंशन का जो एलिमेंट है वो अपनी उन आने वाली नस्लों को दे रहे हैं जहाँ पर उनको तालीम दे रहे हैं, तो आया इसके ऊपर भी एक सेकंड हमारा फील्ड है जिसके ऊपर हम काम कर रहे हैं कि पाकिस्तान के जो 52,000 से ज़्यादा बच्चे जिनको हम इस वक्त कैटर कर रहे हैं उसके ऊपर जो है हमारी क्या फुटप्रिंट मौजूद है, ये भी हमारा क्लाइमेट एक्शन का पार्ट है। थर्ड, ये भी आपने एक रिसेंटली न्यूज़ सुनी होगी कि पंजाब के 1000 से ज़ायद स्कूल जो है वो मुस्लिम हैंड्स को देने का पिछले दिनों एक फैसला किया गया। उसके अंदर भी हमारी ये ख्वाहिश होगी कि जहाँ पर हम तालीम के एलिमेंट की बात करें, वहाँ पर एनवायरमेंटल अवेयरनेस की बात करें, वहाँ पर एनवायरमेंटल एजुकेशन के एलिमेंट को भी वो वैल्यू दी जाए। 4 R's की हम बात करते हैं हमेशा कि रीयूज, रिड्यूस, रिसाइकल, लेकिन द 4th R इज कि आप रीथिंक करें चीज़ों के बारे में। और जब हम इस स्पेसिफिक आज के टॉपिक की बात करते हैं तो ऑब्वियसली मुझे जो ऑर्गेनाइजेशन के पर्सपेक्टिव में बात करने का मौका मिला उसमें यही है कि हम किस तरह अपनी यूथ को इंगेज कर सकते हैं। हमारा सॉलिड बेस का एक बहुत ही परफेक्ट और प्रोफेशनल प्रोग्राम हम मीरपुर आज़ाद कश्मीर में चला रहे हैं, और गवर्नमेंट ऑफ आज़ाद कश्मीर को उसके अंदर हम जो है मुख्तलिफ प्रोजेक्ट्स के जरिए सॉलिड वेस्ट मैनेजमेंट के छोटे छोटे प्रोजेक्ट्स हैं जिसमें नौजवानों की बड़ी तादाद को इंगेज किया जा रहा है। एंटरप्रेन्योर की हम बात करते हैं तो उस एंटरप्रेन्योर के अंदर की जो नौजवान कुछ मौजूद है, हम इनकी इंगेजमेंट की बात को भी अगर वैल्यू देंगे तो यकीनन उसके जरिए ये पैसे कमाने के काबिल भी हो जाएंगे, और आप एनवायरनमेंट को वो वैल्यू जो देना चाहते हैं उसके ऊपर भी बात कर लेंगे। एक बात, क्योंकि कॉन्फ्रेंस के हवाले से हम हमेशा यहाँ पर बात करते हैं, लेकिन प्रैक्टिकल इम्प्लीमेंटेशन के हवाले से जिसका मैंने बात की, इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन भी जहाँ पर कमज़ोर है, उनकी वो ग्राउंड वैल्यूज नहीं है जहाँ पर वो बात करना चाहते हैं। तो हमें जहाँ पर आगाही और शऊर के ऊपर बात करनी है वहाँ पर आर्टिकुलेशन के ऊपर भी जाकर अपने ऑन ग्राउंड
ان پروجیکٹس کو امپلیمنٹ کرنا ہے. نہ صرف تعلیم کے میدان میں, واش کے ایلیمنٹس کی اگر بات کی جائے, واٹر اینڈ سینیٹیشن ہائیجین, آپ تمام لوگ بھی میں نے بڑی دیکھی ہے پہلے, تو ہمیں ابھی جو رپورٹ آئی ہے WHO کی بھی, اور اس کے علاوہ جو انٹرنیشنل جتنے بھی ادارے جو واٹر کے بخیر خاص طور پہ کام کر رہے ہیں, تو ڈگنگ کا ایک بہت بڑا مسئلہ ہے کہ آپ پانی کے بلا دریغ جو ہے وہ کنویں کھدوا دیتے ہیں, نلکے لگا دیتے ہیں, مختلف جگہوں پر ہم جو ہے نا واٹر ایکویفر کو جو ہے ڈسٹرب کر دیتے ہیں. تو وہاں پر پراپر انوائرمنٹل اسٹڈی کی ایک بہت بڑی جو ہے گیپ ہے, جس کی ضرورت ہے, جس کے لیے ہم کام بھی کر رہے ہیں, اور انٹرنیشنل آرگنائزیشن کو بھی اس کے اوپر آمادہ کر رہے ہیں کہ جب کبھی ہم اپنی کمیونٹی بیسڈ انگیجمنٹ کریں, ان کمیونٹی بیسڈ انگیجمنٹ کے اندر ایک بہت بڑا پارٹ ہے کہ آپ انوائرمنٹل اسٹڈی کے ذریعے وہاں پر خدمت خیر کار انجام دیں. یہ نہ ہو کہ ہم واٹر لیول کو بالکل خراب کر دیں اور پانی کی فراہمی کے حوالے سے صرف اپنی پروجیکشن اور اس کی آرٹیکولیشن کے ذریعے ہم کام کرتے چلے جائیں, جو کہ پاکستان کو جس اس وقت مسائل کا شکار ہے خاص طور پر پانی کے حوالے سے, تو وہ بھی یقیناً ایک بہت بڑا المیہ ہے. تو واش کا جو ایلیمنٹ ہے, واٹر اینڈ سینیٹیشن ہائیجین کے حوالے سے, ہم پورے پنجاب کے اندر سندھ, بلوچستان اور KPK جہاں پر ہم پانی کی پروویژن پہ کام کر رہے ہیں, ڈیگا ویل کا پروجیکٹ ہے, آپ کے ہمارے جو دیگر ریسورسز کے لیے جو پانی پرووائڈ کیا جا رہا ہے, گریوٹی واٹر اسکیمز ہیں راملا کوٹ آزاد کشمیر کے اندر, ان تمام کے اندر ہم جو آگہی اور شعور کا ایلیمنٹ ہے اس کو سب سے زیادہ پریفر کرتے ہیں, ویلیو کرتے ہیں, اور وہ وہاں کی کمیونٹی کو آگہی دیتے ہیں کہ یہ پانی کی جو ویلیو ہے یہ عام نہیں ہے, اس کے ذریعے ہم کس طرح اس کے تحفظ کو اور اس کے بچاؤ کو جو ہم اپنی نسلوں کو بھی ٹرانسفر کرنا چاہتے ہیں وہ آپ کے ذریعے ممکن ہوگا, اور آپ اس کی طرف اپنا کلیدی کردار ادا کر سکتے ہیں. تو ایک اس کے اندر جو لاسٹ میں بات کرنا چاہوں گا کہ جو یونیورسٹیز ہیں, ہم نے یونیورسٹی کے اندر, کائل یونیورسٹی کے اندر بھی ڈاکٹر صاحب موجود ہیں, کہ ہم نے انگیج کیا ان بچوں کو بھی کہ جو ہمارے پاس آن گوئنگ پروجیکٹس چل رہے ہیں, چاہے وہ واش کا ہو, چاہے وہ انوائرمنٹ کا ہو, چاہے وہ کسی اور پرسپیکٹو کا ہو. تو یہ بچوں کو ایک موقع ہم دیتے ہیں انٹرنشپ پروگرام کے ذریعے کہ جہاں پر وہ آن گراؤنڈ جا کر اپنے ہی خطے میں 12 سے زیادہ ہمارے آفس اکراس پاکستان موجود ہیں, جہاں پر آن گراؤنڈ یہ بچے جا کے کام کر سکتے ہیں, چاہے وہاں پر کلین واٹر کی بات ہو رہی ہے, وہاں پر واش ایلیمنٹ کی بات ہو رہی ہے, انوائرمنٹل ایجوکیشن ایڈوکیسی کی بات ہو رہی ہے, اور اس کے علاوہ جو سالڈ ویسٹ مینجمنٹ کی بات ہو رہی ہے, ریسائکلنگ کی بات ہو رہی ہے, وہاں پر بھی ان تمام پروجیکٹس کے ذریعے وہ اپنا کردار ادا کر سکتے ہیں. تو بالکل یہی پیغام آج کی کانفرنس کا بھی, اور ہمارا سپورٹنگ رول ہمیشہ سے رہا ہے انوائرمنٹل پروٹیکشن ایجنسی کے ساتھ بھی, ہمارا جو انسٹیٹیوٹ ہے انوائرمنٹل سائنسز کا ان کے ساتھ بھی, اور آپ بھی اکیڈمک جتنے بھی لوگ ہیں, کہ ہم ایک کومولیٹو اپروچ کے ساتھ, انٹیگریٹڈ اپروچ کے ساتھ اپنے بچوں کو, اپنے اساتذہ کو لے کر چلیں, تاکہ ہم کل کو ریسرچ کے ساتھ ساتھ اس کی ویژنری آرٹیکولیشن کے اندر اپنا کردار ادا کر سکیں. تھینک یو ویری مچ.